पसारी हो प्रियन सो बाबू किला महाराजूरी पसारी हो प्रियन सो दुल्हा लमहर बाना मावा तुहार हो किला महर बाना मावा तुहार हो किला महरा बाटे तोहरा पापा जी के क्या बात है? किला महरा बाटे तोहरा पापा जी के नाम अल्लाह महरा कुल खानदान हो किला महरा कुल खानदान हो लमहरा जोरी पसारी हो प्रियन सो बाबू जोरी पसारी हो प्रियन सो बाबू जोरी पसारी हो प्रियन सो बाबू लमहरा जोरी पसारी हो प्रियन सो बाबू लमहर बाकुल खानदान हो लमहर बाकुल खानदान हो लमहरा बाटे तोहरा पापा जी के नाम लमहरा बाटे तोहरा पापा जी के नाम हो लमहरा बाटे तोहरा पापा जी के नाम लमहरा बाटे तोहरा पापा जी के नाम हो लमहरा कुल खानदान हो लमहरा कुल खानदान हो लमहरा कुल खानदान हो आने वाले सब आए लेकिन तुम कब आओगे लेकिन तुम कब आओगे खानदान लमहर बाकुल खानदान और जब तिलक चढ़ता है उसके बाद चुमावन होता है तो बड़े प्यार से माता बहन चुमा रही है और कह रही है क्या चुमा